ये मनोज अपना गर्लफ्रेंड से मिले जाता रे। अच्छा आ तोर पूछी कि कतना प्यार करेला त का कहबे? बैगन कह दे हबे किलो। ना ना ई ना कहे के हो, कोई कि अधिक प्यार कइला तहरा से। हाँ हाँ तब 10 किलो कह दे हब। ई भी ना कहे के हो, हाँ कह दिए कि तारा के जान से ज्यादा प्यार करिला हम। हाँ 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 उहे नु कहब, उहे कहब। आ ये मनोज ओकरा से भेंट करे जइबे त का लेके जेबे मिठाई में? 1 किलो देसीला गुड़ ले ले हब। नहीं लेके जाए के हो, हाँ रसगुल्ला ले लिए, रसगुल्ला। हाँ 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 रसगुल्ला ले ले हब, हाँ। रसगुल्ला ले ले हब। मनोज पूछी कि तोर माई बाबू का करलन त का कहबे? कह दे हमारी आंगनबाड़ी में खिचड़ी बनावे ले आ बाबू चिमनी पे ईटा पाथेलन। अरे ई नहीं कहे के हो, हाँ कह दिए कि आंगनबाड़ी माई में हमार टीचर ही हो। अच्छा आ बाबू हमार चिमनी के मालिक हवे। हाँ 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 उहे नु कहब, मालिक हवे कहब, मालिक हवे।